नरसिंह जी, छोरी आपने देख ली, ये बताओ के हिसाब किताब है? मेरी ओड़ तै सै जी यो रिश्ता पक्का, बाळकां का जोड़ मिल्या चाहिए और हमने चाहिए के। मैं तो आपने कहूँ था जी, राहुल जी नै और ले आंते, आकड़ तमन्ना तै बातचीत कर ले, तै न्यू था एक दूसरे ने पसंद कर ले। इसी कोई बात कोनी, जो मन्ने जबान दे दी ना, म्हारे इसे संस्कार कोनी कि बाळक उसने उल्लंघन करे उस चीज का। नरसिंह जी, वा बात कोनी, पर आजकल चल रहा है, देख ले बाळक एक दूसरे ने। भाई, या जमाने की सोच बदल रही है। यो शुक्र मान इब आपस में तो बतला ले हैं ना, पहले बामण नाई आके कर जाया करते। हाँ, या बात तो सही है। हैं? ठीक बात। ये भी, हाँ। ये भी संजोग की बात हो जी। बस, बिल्कुल संजोग की बात हो ये सारी। जेपी का मैंने जिक्रा कर दिया था, मैं भाई कोई बढ़िया रिश्ता हो तो बता, देख लो, आप मिल गए। वो कहा करे ना, संजोग मिलने हो जी, कड़ी तै कड़ी आप मिलती चली जा। आपने इन आगे जिक्रा करया, इसने मेरा आगे करया, मखा भाई बाळक ब्याहण जोगे होए रहे सैं, करना है करना। न्यू कहा करे जी, हर चीज का बहाना हो है। थारा मेल मिलना था और मेरा बहाना होना था। या बात तो आपकी बिल्कुल जायज है। आंगली करया बिना के रिश्ते हो, कोई न कोई तो करे ही है। और जिद्दे संजोग मिले हैं, ये ऊपरला जिसके गैल हो सै ना, वो सारे अपना आप मिला दे कनेक्शन। बाबू, जो मेन बात सै वा भी कर लो। करो। के कान में खुसर पुसर करो हो, किमे बात सै तो आप बताओ खुल के। देखो जी, जेपी ने मेरे ब्योंत का बेरा है। म्हारे धोरे रोटी अर बेटी के सिवा और देण ने कुछ ना है। बाकी न्यू है, जितना बन पावैगा, उसा ब्याह तो कराएंगे। चौधरी साहब, किसी माड़ी बात करो हो? जो आदमी अपनी बेटी नै दे दे है, वो सब किमे दे दे है। और वो कहा करे, वा रिश्तेदारी किसी जी, अगले की कड़ी ए बिकवा दी तो क्यां के रिश्ता पणा हो गया? वो तो एक व्यापार हो गया। फिर भी जी, जो आजकल का माहौल देखा ना, तो एक बाप के भीतर डर तो होए है। ना ना चौधरी साहब, आपां तो रपिये नारियल का रिश्ता है। बरात में आप न्यू कहो कि भाई छोरे छोरे ने भेज दिए, छोरे ने भेज दूंगा ना, पांच आदमियां कहो, पांच आदमियां ने भेज दूंगा। ठीक है, आप जिस बल कहोगे हम उसे बल तैयार सां। ना जी, इतने के हमारे धरती में टिक रहे हैं, एक छोरी है, ठाठ तै ब्याहवांगे। चलो, वो आपकी मर्जी है, बाकी मन्ने साफ बता दिया, अब तो रपिये नारियल का रिश्ता करूंगा। अगर किमे लेणा देणा सै तो बिल्कुल नहीं, 1 रुपया लूंगा बस। अर कुंडू जी, ये तो न्यू भी दहेज के खिलाफ सै। जब सारा के विचार आप जिसे हो जा, या दुनिया स्वर्ग ना बन जा जी। म्हारे तो जी, हमारे बड़े बूढ़े थे, वे या चीज कहा करते, अगर रिश्तेदारी आपस में मन मिले सै ना जी, रिश्तेदारी हो सै, उन बिगाड़न ने कदे बिगाड़ दो। और यो दहेज मांगना एक रिश्तेदारी खराब करना, और कुछ नहीं है। जा बेटा, रोटी घलवा दे। कुछ सामान करना है। कर लेंगे तो। चौधरी साहब, इब रोटियां कित गुंजाइश रहेगी? इब नाश्ता में इतना पेट भर दिया थमने, इब इच्छा कोनी बिल्कुल भी खाण की। देखो जी, और सारी बात, या बात तो आपने माननी पड़ेगी, रोटी तो खा के जानी पड़ेगी, ना आपकी समधन बुरा मान जाएगी। कोई बात कोनी कुंडू जी, इतनी कहो हमें तो खा के जाऊंगे रोटी। तो समधन ने के नाराज करां थे, खा लेंगे दो घासी ए। आ जाओ, होका भरो। हाँ, आ जाओ। ले, सुथरा काम हो गया। माँ, या चाय पीण की जगह है? और बेटी, मन्ने न्यू सोची, ले ऊपर न थोड़ी सी बाळ लागे सै, अर उरे बैठ के पी ली, बैठ जा। बैठी हूँ मैं तो। मन्ने न्यू बता, रिश्ता आले के कह के गए हैं? बेटी, रिश्ता तो पक्का कर गए और सारे काम सुथरे होगे बेटी। अच्छा बढ़िया खानदान घर का सै और सुथरा छोरा बतावैं सैं, बढ़िया पढ़ रहा बेटा। वा बात तो ठीक सै, पर दहेज दुहेज के बारे में बात करी? देख, तने बेरा है, इतना ब्योंत कोनी अपना, तो आपां ने उस हिसाब से चालना पड़ेगा। तो जै उनकी कोई मांग हुई, तो आपां यो रिश्ता कैंसिल कर देंगे माँ। बेटी, उन अपनी तरफ तै कोई मांग ना करी, अर करां भी गे, तो उसकी तन्ने के चिंता सै, हम बैठे सां ना। क्यों माँ, मन्ने चिंता क्यों कोनी? मन्ने के बेरा कोनी मेरे बाबू का कितना ब्योंत सै अर कितना कोनी? अर जै उनने किमे डिमांड ना करी, तो मैं एक बात और कहना चाहूँगी। तू कहवे तो मैं एक बार छोरा तै बात कर लूँ मिल के। हे बेटी, किसी बात करे सै तू? तन्ने या सोच भी के ली? तन्ने नू बेरा, अपने खानदान में आज ती कोई भी ना मिल्या है पहली बटेऊ तै। तो माँ, पहले की बात न्यारी थी, इब बदल रहा है सब किमे। कर लेना एक बार बाबू तै बात। मैं थारा बेटा, बदल रहा होगा, अपने घर तै कोनी बदल रहा ना। अपने खानदान में कदे किसे ने या बात कही ए कोनी, तू कहेगी तो किस मुंह तै कहेगी? मैं कोनी कहूँ, तू बात करेगी बाबू तै। हे बेटी, मन्ने क्यों मरवावै सै? मेरी ना हिम्मत इतनी, अक मैं तेरे बाबू नू कह दूँ, छोरी ने मिलवा दे इस छोरे तै। माँ, माँ, शांत, शांत हो जा पहले तो, हाइपर ना हो। आराम तै सोच, जब मैं वो छोरा तै मिल लूंगी, बात कर लूंगी, तो मन्ने भी तो नू बेरा लाग जाएगा, वो किसा है, किसा ना, किसे उसके विचार है। और पहला बात करोड़ी सही रहे है माँ, कर लेना एक बार बात, प्लीज, मेरे कह्या तै। अच्छा, तू के मानै सै किसे की? तन्ने तो सदा ही जिद्दी करके बात मनवाई है, या क्यों कोनी मनवाओगी? तेरा जिंदगी भर का साथ जुड़ा सै, करूंगी बात तेरे बाबू तै मैं। Thank you. देख्या, हुई ना मेरी प्यारी माँ। ठीक सै, खुश हो जा, तेरे बाबू तै कह दूंगी मैं। अक छोरी मिलण की कहवै सै, एक बारी बातचीत कर ले, आजकल सब मिले हैं। तेरे ताऊ वाली छोरी ब्याही, उसने भी तो देख के ही करवाया था। अक पहले एक बारी बातचीत कर लूँ, बाकी घर आल्यां ने जिस तरह कही ना, उसे तरह माननी उस छोरी ने। बेटी, हम भी जिस तरह कहां ना, उसे राह में चालिए, म्हारे तै ऊपर के ना होइए जमा भी। तो न्यू ए तो चालण लाग रही हूँ मैं, तो बस अपने विचार धरे हैं, थम मानो तो ठीक, ना मानो तो ठीक। न्यू तो हमने म्हारी गुड़िया पर पूरा भरोसा सै, हम भी कहवांगे ना, वो ही करेगी। पी ले इब चा, ठंडी होण लाग रही, बातां लाग गई। अच्छा, ठीक सै। माँ, बाबू का फोन फान आया है किमे? तो माँ, घणी ए वार कर दी, मेरे भी चा चढ़ रहा है कि रिश्ता पक्का करके आओगा कि ना। बेर ना पाक्या करै सै, आ जाएगा। ले माँ, यो आ गया। ये कूड़ा काड़ा तो गेरया हुआ। गेर के आऊंगी। धोळा दुफारा हो रहा है, दो जणी छो घर नै थम। रहण दे, दो जणी, छोरी ने तो भेज दूंगी ना, या तो उड़े ही बतलाण लाग जाएगी, घर नै बड़ण का नाम ना बाबू, ये थारी लड़ाई तो पाछे कर लियो, पहला जिस काम खातर गया था ने, उसकी बता दे। वो करया है मैं पक्का। अच्छा। हाँ, अपने राहुल सै ना, बालक दोनों मिलते जुलते सैं, सही जोटी मिली है इनकी। मैं तो अपना पुचकारया है, उन्हें दिया है रुपया। माँ, तू मेरी बात सुन। मैं तो है ना, इब राहुल नै ना ब्याहूंगी ना, इतना जाऊँ ए कोनी, उरे ही रहूंगी। अच्छा। तेरे ब्याह की मीटिंग बना रहे हैं और के? बाबू, मानो कोनी थम। तो मानण नै मैं बता, तने कसाई कै कटवाऊं सूं, ब्याह तो करवाऊं सूं। बाबू, देख, बात तो इसकी भी सही है। इसका सपना था नौकरी लागण का। अरे भाई, नौकरी भी ना लाग्या है, यो न्यू सोचे है कि पाछे ब्याह कर दियो ये। तो वा के इसकी किताब पाड़े सै, हैं? अपनी करे जा खूब बात, सरकारी नौकरी जो कर्म में होगी ना, तो लाप लाग जाएगा। कोई बात नहीं, इब करया ए रिश्ता, नाक नहीं मारया करां सां। बहाने टोहे जाओ हो। छोड़ो इस बात ने, तो न्यू बताओ, परिवार किसाक सै और बालक किसाक सै? बालक भी बढ़िया है, परिवार भी बढ़िया है, बमड़े है, गरीब आदमी सै, और न्यूए करके आया हूँ मैं रिश्ता। गरीब घर की बालक आओगा ना, तो तड़के थारी सेवा पानी भी करेगी, उलाहना ना होगा किसी बात का। वा तो कोई बात कोनी, गरीबी अमीरी, ये तो बस न्यू बना राखी सै। हाँ, खामखा के चोचले हैं ये। इब किसे घर नै जा कोई पां ठा के रिश्ते खातर, अर उठे तै उसकी छोरी नाट कै आओ तो अगले के जी पे के बीते सै? ना। बाबू, कदे भूंडी हो न्यू यहाँ भर आया हो। उसके दो तो जाम रे सींग, दांत मेरे ते भी लांबे सै। मेरी ये भूंडी सै वा तो। तेरे ते लांबे दांत हो गए ने, तो वा सुरपणखा बरगी लागेगी। तो ऊं तो थम जब वा लड़न लागी, तो ऊं तो थम उसके काबू में आओ कोना, बुड़ के हरकत कर लेगी। बाबू, जो काम सै वो कर लो। मैं तो अपने सासरे चली जाऊंगी, बुड़ के तम मैं भरवाइयो तेरी बहू पे। ये कूड़ा काड़ा गेरे हो। अरे अच्छा बनाइए। चल माँ बना दे, मैं गेर के आऊँ हूँ। ये तो उड़े बैठ जाएगी, बतलान ना लाग जी। मेरी तो आई है, के बात करती, बाहर भी ना लिकड़न दे कहीं भी। तू अड़े रहण खातर आ रही है। फिर के हो गया? सारा गाम में न्यू ना हांड्या करे। तो माँ छोरी छापरी तो न्यूए गाम में हांड्या करे, काका ताऊ आगे ना जाऊंगी तो तेरे धोरे बैठी रहूं के? ठाणा न तो जिदे छड़के बगा दे हैं, कितना रेत गेर लियो, खड्डे पड़ जा जिदे। हाँ, के कह थी? वा रजनी न्यू बोली काकी बुलाओ सै। काकी तो घर ने बुलाओ थी, तामी बाड़ा में ही आगे के। अरे घर ने ना पाओ तो मैं और के करूँ? मन्ने बेरा था भैंसा धोरे पाओगी तू। और काम भी के, सब भैंसा का ही रह गया काम तो। देख मैं न्यू कहूँ थी, वो गद्दे आवा सै वो लियाओ ने, ठाण सारे छड़ दिए। रेत रोज की गेरना पड़े सै इनमें। डांगरां खातर कच्चा ठाण बढ़िया रह्या करे, ये दिमाग कोन्या तेरे में। आजकल सब गद्द्यां पे सुआवैं सैं अपणी भैंसां नै, कोई ना राखता कच्चे ठाण। क्यों खामखा खर्चे करवाओ सै? कम तै कम 500 500, 1000 1000 रुपये के गद्दे आवैंगे, अर फिर वा बात कोन्या रहवै। ठीक सै। ये गर्मी आण लाग रही है, यो ठंडा भी तो रहेगा, गद्दे ठंडे रहेंगे। मैं तो सिर पर रेत ढो ढो की मर जां नै, जदे सबर आवै तमने। नू की नू पड़ी पड़ी सै। रोटी खा आई? दी थी घाल के, और छोरी भी कोन्या घर नै, के रखी जा रही है। इब घाल के दूंगी। थारे तै किमे बात करनी थी मन्ने। के बात करनी थी? स्याणा लागे तो डर है, देख रोले ना करियो ना। वो अपणे तमन्ना नू कहवै थी, जै रिश्ते की बात पक्की कर ए ली है माँ, तो एक बारी छोरा तै बैठ के बातचीत कर ल्यूं मैं। देख स्याणा, छोह में ना आइयो, तमने सही लागे नै उस तरह कर लियो। इब इमें छोह में आण की के बात सै? जिंदगी तो उन दोनुआं नै साथ गुजारनी सै ना। अर तू के सोचै है, मन्ने के जिक्र ना करया? चौधरी साहब तै मन्ने कही थी, मखा राहुल नै लियाओ ए, आपस में बैठ बतला लें, एक दूसरे नै समझ लें। तो इसका मतलब आजकल का जमाना में ढलण लागे तम भी, हैं? ये जमाने के तो चालना पड़ेगा। पर चौधरी साहब, वे मेरे ख्याल में इस बात तै राजी कोन्या। वे तो नू बोले, एक बार घर में तो म्हारी ए चालै है, अर जी नू अच्छा ना लागता। नू कह जी, म्हारा भी, हामी तो म्हारा कुणबा में किसे नै कोन्या देख्या आज तक पहली। फेर यो आजकल का जमाना सै, इसनै देख के चाल रहे हां, नू कह। इब नू बता, रिश्ता तो हमने उस घर में जोड़ रख्या है, ये बात तो उनने की माननी पड़ेगी ना। बात तो सही कहो स्याणा। ठीक है, कोई बात कोनी, वे जिस तरह राजी हैं उस तरह सही। बाकी अपणा तमन्ना नै धक्का ना करया। ऊ थोड़ी ही रिक्वेस्ट करण लाग रही थी, बोली, "माँ, मन्ने भी जानकारी हो जाएगी किस ढाल का, के विचार है छोरा का।" उसकी स्याणी बात सै या तो, पर उसतै नू भी समझा दिए अक तेरा बाबू कदे तेरे बुरे के बारे में ना सोचे। इतना भला घर टोह के आ रहा सै अर इतने बढ़िया बालक सै। या बात तो स्याणा कहण की जरूरत ए कोनी। अपणी तमन्ना नै बेरा सै कि मेरा बाबू मेरे तै कितना प्यार करे सै। यो ए काम था, और भी सै किमे? ना, बस यो ए काम था, और तो किमे काम ना था। अर जै तम बुरा ना मानो तो भैंसां की धार काढ़नी सै, काढ़ द्यो। हाँ, तो जो असली बात सै वा बताओ नै। अक काम करवाणा था, कामचोर है? हाँ, अर मेरे कहंदे साथ हमने काम करे दिया है ना। हाँ, तो काढ़ ल्याऊंगा, जा कर ले आराम। चलो, ठीक सै। दो डांगर सैं, इनका काम भी ना करया जानता। इतनी भोली बणकर। मैं करूँ सूं, और कौन आवै था करणिया? करे है जिसे, कदे खेत में रोटी घाल के दे दूँ पहली। मैं तो मजाक करूँ, तमने कोई काम करया भी सै आज ताईं जो आज करोगे? जा, मैं संभाल आऊँ सूं। घाल दे, इतने आऊँ सूं, हैं? ठीक सै, संभाल आओ। आपने फोन पर कही थी मेरे तै कि मन्ने कुछ बात करनी है, तो फिर इब मैं आ भी गया, बोलो। मैं नू सोच रही हूँ, अगर वा मन्ने कोई जो भी दिल में बात ले राखी वा बता दी, कदे आपने बुरी लाग जा, तो आप यो रिश्तो तो नहीं तोड़ दोगे? जी, किसी बात करण लाग रहे हो? आपके पापा की और मेरे पापा की बात हो रही है, जबान हो रही है। तो जब उनने फाइनल कर दिया तो कर दिया। ये जो आपके दिल की बात है, वा मन्ने बता दो। मेरे दिल की बात या है, जो अपने घर क्यां की बात हुई है दान दहेज नै लेके, उन बातां पै आप खरे उतरियो। कदे ब्याह के बाद में नू कहो, आज थारा घर तै नू लेके आ, आज हमने गाड़ी चाहिए, आज हमने सोना चांदी चाहिए। मेरे बाप के इतनी गुंजाइश कोन्या जी। तमन्ना जी, आप किसी बात करण लाग रहे हो? दहेज के खिलाफ हम? टेंशन ना ल्यो। वा बात तो मन्ने सुन ली थी जी, आप खिलाफ हो, पर आजकल का जो दौर चाल रहा है ना, उन चीजां नै लेके मन्ने बात करना जरूरी समझा। अर शायद आपने बेरा कोनी, मेरा बाबू दिल का मरीज है। जब 19-20 की बात होगी ना, तो मैं मेरा बाबू नै खोणा ना चाहूँ। अर मेरा भाई जमींदारा करे है। देखो जी, अपने ये दो परिवार थे, इब एक हो गए, तो आपका परिवार म्हारा परिवार सै, बेफिक्र रहो आप। अर एक चीज़ और, इब तो मैं नौकरी भी ना लाग्या हूँ, नौकरी के बेरा कद लागूंगा, अर अपनी मेहनत तै मैं सब किमे इकट्ठा कर लूँगा जी। बस मन्ने आप तै याही उम्मीद थी। इसा ही जीवन साथी चाहिए था मन्ने, जो मन्ने समझे, मेरे घर क्यां नै समझे, मेरे हालातां नै समझे। जी, खुशनसीब तो मैं हूँ अक मन्ने इसी जीवन साथी मिलेगी, अक जो बात 1 मिनट तै पहला क्लियर कर ले अपनी। चल, टाइम हो रहा है। हाँ जी, आपकी फ्रेंड नै घणी देर होगी, वा ही बाट देखण लाग रही है, तो चलो। बता, बिना बताए चली गई। कित आई है? किते ना भाई, बाहर गई थी। कित गई थी बाहर? वो कॉलेज में गई थी ना, आज प्रैक्टिकल थी। झूठी बोलण लागी। हाँ, हाँ। पागल समझे है मन्नै? राहुल तै मिलण जा रही थी तू। तो फिर तन्नै बेरा है तो क्यों पूछण लाग रहा है? हाँ तो गई क्यों, न्यू कहूँ मैं? कच्ची रिश्तेदारी है, तू पहले मिलण लागी। बाबू। अरे तो फेर के चाला पाट गया, चली गई तै? तो बाबू किमे तो सोचो, थारे तै बड़े संस्कार हैं के? मन्नै कही थी अक मिल लिए, हाथ क्यूकर ठाया तन्नै? क्यूकर ठाया? उस गैल रिश्ता कर रख्या इसका, काल उसकी बहू भी बणैगी या। हाँ तो पर छोड़े जाणा इसनै। छोड़े जाणा सै। आज तो हाथ लगा दिया छोरी के, जात पासा लगा दिया ना, तो देही नै बधा दूंगा, समझ गया? और सिर पर चढ़ा लो। इसमें सिर पर चढ़ाण वाली कौन सी बात है भाई? तू म्हारा जाम रहा के हम तेरा जाम रहे सां? अगले घर नै कोनी गई। ठीक सै माँ, ना मानो मेरी ताम ही, अपणे पै आ जाएगी। बात सुण रे, पढ़ा लिखा राखी है, अपणे फैसले खुद कर सकै है या। तो बाबू फैसला जी तमनै कर ए लिया। तो भाई मन्नै इसा किमे गलत काम ना करया जो तू बिना बात तै इतना कुछ बोलण लाग रहा है मन्नै। बेबे, गाम राम का कोई देख लेगा ना, के कहैगा, चार बात बणावैगा। वो मैं अपणे आप संभाल लूंगा गाम राम नै, तन्नै घणा बड्डा चौधरी बणने की जरूरत ना सै, समझ गया? जाकर अपणा काम कर ले। ऐसा है। बस बेटी। कोई ना लगा। कोई बात कोनी, भाई सै तेरा। के भाई है माँ, बिना बात नै थप्पड़ मार दिया। बाबू पूछ तो लेता एक बार। उसकी सोच सै इसी, तेरै बेरा कोन्या कि इसका दिमाग किसा सै, हैं? छोटी छोटी बातां पे वो गुस्सा हो जाए है। बस ये भी रो रो के देखियो कर लाल आँख कर ली। ठीक है। चल। सुणे, किसा लाग्या बटेऊ? जा, कर ले काम। माए। हाँ। वो ताई रोशनी वाली छोरी के है ना, छोरा हो रहा है और बेली आई है उनके, फोन आया था। के कहवै थी फिर? वा ताई रोशनी न्यू कहती, बेटी तेरी माँ नै कह दिया आ जाएगी, और तू भी आ रही है तो आ जाइए। हाँ, तो सांझ नै गावेंगे गीत, तो दिन में कौन गीत गाया करै? माँ बेरा नी उनके दिन में आ रहे हैं बेली देण। के बतलाण लाग रहे हो? हम तो न्यू आपस की बतलां हां, थम के ले रहे हो कागज सा? मैं बाजार में गया था, फिर उठै डाकखाने कान्ही और डाकिया मिल गया। अच्छा। ले, राहुल का ज्वाइनिंग लेटर, नौकरी लग गया। नौकरी लग गया? हाँ। राहुल नै नौकरी मिल गई। बाबू, देख, भाभी कितनी सुख है अपणे खातर, घर में पा कोनी धरया है, जै पहले नौकरी लाग गया राहुल। चुप हो जा। छोरा नै मेहनत कर राखी है, अपणी मेहनत तै नौकरी लाग गया है, इसमें उसका क्या हाथ सै? आए माँ, फिर किसे बाळक का पग फेर भी बढ़िया हो जा। अच्छा, खूब बात करे कोई यार, पग फेर किसे का काम आ? वाह बेटा वाह, खूब मान गए। न्यू कदे होया करे के? बाबू, होया करे, राहुल का अर उसका रिश्ता कर दिया, इन दोनों के भाग जुड़ गए। भाग एकला के करेगा, जी ना खूब बात करेगा, 24 घंटे घर में पड़्या रहे तो नौकरी मिल जाए। दिन रात एक कर राख्या था। बाबू, मानू हूँ, मेहनत तो राहुल की है, पर किस्मत तो उसकी अगाड़ी है इबे। फेर वा किस्मत ल्यावै सै, ये सब मन के बहम सै। अरे ठीक सै बाबू, हाँ। किसे का किम्मे हो, राहुल नै नौकरी मिल गई नै। हाँ, बस नौकरी मिल गई और ठीक हो गया। माँ, मैं तो राहुल तै बताऊंगी, देखिए खूब राजी हो जाएगा। और सुण, बाबू तै रसगुल्ले मंगवा लिए, सारे गाम में बांटांगे। हाँ, तो बांट देंगे, या तो बड़ी बात का मौका है, इसमें तो मेल करांगे, जिस दिन खुआ देंगे, दो दो बार खर्चा करवाओगी तू। बाबू घणा कंजूस ना बणे। कंजूस? तू यार मेरा सूट भी ना धुआवे, इसका मतलब तो मन्नै। कंजूस के हो, और एक चिल्ला फालतू ले जिए, 150-150 में सूट आवैं हैं। 150 वाला सूट में कौन सारूं बाबू, 2500 का होगा। हाँ, वो मैं आप दिवा दूंगा। अरे इब तो तेरा भाई नौकरी लग गया, आप दिवा देगा, मन्नै क्यों टेंशन लेणी है? हाँ तो ठीक सै, फिर क्यों भड़क लिए हांड्या करे? हाँ ठीक सै, आप मरू मरू करी जावे है कती। बेटा, घर में लोभ तो होया ही करे। और तू भी तेरे बाबू गेली जिद्दी जा सै सारी हाण। बेरा ना थारी तो के राशि मिल रही सै दोनों बाबू बेटियां की सी। माँ, अपणी बेटी खातर लोभ ना होया करे तो बाबू के। मेरा बाबू तो मन्नै ही देख के राजी कोन, देख ले न तो। तेरी तो बाण तेरे आगे कहवै सै। देख माँ, जे किमे बात हो, मेरे ब्याह में बाबू नै कोई कसर ना छोड़ी, सब तै फालतू दिया था। सारे गाम में न्यू रुक्का पाटा था कि फलाणे नै इसी छोरी का ब्याह करया है। फिर रुक्का तो पटेगा, लाडली जो है। राहुल? बाबू बाहर नहीं जा रहा है। और इन्हें संभाल के धर दिए, और वो आज यदि उसका बता के उस तरह कद की तारीख सै अपनी कर लेगा तैयारी। बाबू, बेरा है मन्नै, ड्यूटी चढ़ेगा जब यो गैल लेके जाणा पड़ेगा। बावली ना हूँ इतनी, मैं भी पढ़ रही हूँ। तू इन्हें संभाल के धर दिए, कदे तेरी माँ का हाथ में दे दे, हूँ चूल्हा में दे पाओगी इसने। देख ले माँ। ले, मैं बावली बना राखी सूं। अनपढ़ सूं तो के बात होगी, कागज सा नै ठा ठा के धर द्यूं हूँ, मन्नै ना बेरा तो के बात, दिखा द्यूं हूँ, कदे यो काम का हो, पाछे जळाया करूँ सूं। ठीक सै तो। अर फिर बाबू, ये ब्याह ब्यूह आली बात कर लियो, कद करेंगे? ब्याह तो अगले तै कह राखी सै, मैं अपने पंडित जी तै पूछ के तेरा जी करे उस दिन बेरा भेज दिए, हम तो तैयार हैं। फिर इब्बे के तावळ सै, कर ल्यांगे ब्याह भी। तो माँ, नू सै, इब ज्वाइनिंग करां पाछे 6 महीना में छुट्टी मिलेगी उसने, तो पहले ए कर कुरा के नचींत होवांगे। इब तो पाछे होगा। ठीक सै माँ। ज्वाइनिंग होया पाछे, ये पहले खड़ी चोट कुकर एकदम वो हो जाएगा। मैं तो फिर अपने घर नै जाऊंगी, तेरा खर्चा तो दो ही बार होणा है, ब्याह में न्यारा अर इब न्यारा। हाँ ठीक सै, तू चली जा, म्हारा पैंडा छोड़। इसनै तो अपणे सूटां तै ही मतलब रह सै, दोबारा फेर इतने ले लूंगी। तन्नै नौकरी लागण बटेऊ का ब्याह राखी हूँ, वो छुट्टी कोनी आता, नहीं रहूंगी मैं। अपना घर संभाल दे ना। देख ले माँ। बेबे, मैं थारे बीच में कोनी बोलूं, मैं बेहुदी हो जाऊं तो बोल के। तेरी सासू उठै एकली दुखी हो रही होगी, चली जाए, इतने ब्याह में फेर आ जाइए। एकली क्यों है बाबू? मेरी सासू नै कह राखी है कि बेटी डटिया बेशक आराम ती। डट जा, तो म्हारे के और पाइया चून फालतू लाग जाएगा। सुन ले, तेरे बाबू की बात खत्म कोनी हो, तू दो कहोगी तो चार कहोगा। पूरे सिया, बोली। के कहो थे? तेरे किमे ध्यान में आई कोनी आई है? ध्यान में तो आ रही है, जब बा छोरी नै धमकाऊं थी मैं। तू भी वाए तो ना सोचे है, जो मैं सोचण लाग रहा हूँ। हाँ, तो मैं न्यारी का तो सोचूं थी, छोरा नौकरी लाग गया। हाँ, तो अगला तो ये बात कहनी ठीक कोन्या, इब कहांगे तो खामखा भी धक्के खड़े हो जाए। ब्याह के लवसी लागती जावांगे, जो जिक्रा कर दिया। ठीक सै। है कि नहीं? ठीक सै, इतना जिक्रा ही नहीं करना। हाँ, अगला भी इतना बेफराम होया रहेगा। रह जाएगा। सही कहो, या बात तो सही है। देख, मैं चाय पानी बना दे। रोटी ले आऊं सूं, फिर रोटी कोन खाओ थामी? रोटी लिया। क्या दुखी कर रहा है आज यो? स्टार्ट ए ना होके दे रहा। सारे हाथ काले हो लिए। गेहूं पानी देना जरूरी। रविंद्र। राम राम चाचा। राम राम बेटा, के करण लाग रहा है? अरे चाचा, दुखी कर दिया आज इसने। मैं सोच रहा था मिस्त्री के 400-500 रुपये बच जावां अपने। हाथ काले करा लिए, स्टार्ट ना होंदा यो तो। भाई, कई बार दिखा लिया, यो बदलना ही पड़ेगा, देख गया ढंग इसका। इब कई बार चला जाएंगे इस तक काम, इब काल की मैं फसल बेच के फिर नया इंजन ले आवांगे चाचा। रविंद्र, इतना कंजूस ना बने भाई, नू बता, रपी मन्नै लगाने हैं, तू क्यों टेंशन ले रहा है? चाचा, रपी ची तेरे लागो, ची मेरे लागो, लागने तो अपने घर ते ही हैं। और देख, बेशक ची मैं सीर हूँ थारा, लेकिन थारा फायदे की सोचूंगा। ठीक है बेटा, या बात तो तेरे ते पहले दो सीरी और आए थे, मेरे सुसरिया ने तली में लगा दिया मैं। और देख तू रख्या है ना, फसल न्यारी लहराण लग रही है। ये तो ऊपरले की मर्जी है, उसने देना कि मैं देना हो। भाई, इब तन्नै बेरा है, मैं तो एकला हूँ बेटा, ढंग तै रहेगा ना तो तू ही बोई जा फसल। तो चाचा, मैं कितना टू हूँ, नहर तले किल्ले हैं, अच्छा ट्यूबवेल रहा, और के चाहिए एक माणस ने? अर नू बता। हाँ। ब्याह बू कद करोगे तमन्ना का? चाचा, वो तो तमी मेरे बाबू तै बतलाइयो। अरे तो मेरा बाबू बतावा था, वो बटेऊ सरकारी नौकरी लाग गया। अरे हाँ, मैं ध्यान में कोनी बतानी। अच्छा। या बात तो सही कह है, लाग गया बटेऊ। ना, चलो बढ़िया हो गया चाचा, बहुत बड़ा एहसान है थारा मेरे पर। और मेरे पे के, म्हारे पूरे परिवार के ऊपर है। बेटा। बेबे तो ऐसा बढ़िया घर दिवाया है, सरकारी लागेड़ा बटेऊ मिला कितना है। और देख, हम कत्ते गरीब सां, और अगले के कहूँ है कि रुपया नारल में ब्याह करांगे। यो तेरा बड़प्पन है बेटा, मैं करवाने की कोनी, जोड़ी तो भगवान मिला कर। चलो, हाँ। नाम तो थारा ही होगा, गुणगान हम तो तेरा ही करांगे चाचा। चल ठीक है बेटा। अच्छा, मैं न्यू कहूँ था, इब काला है ना, वो कोन बोवां गुआर। गुआर का आप ही न्यू सोच ले, वहाँ भाव होगा, 5000 तो ऊपर जांदा कोनी हो। वो 35,000 का भाव कोई साल पहला आया था, आप इस लोभ में बोई जावां हाँ, किल्ले की 2 मण, 3 मण, 5 मण या उतरे है। बाजरा बो ल्यांगे, 2-2.5 हजार का भाव बेशक हो चाहिए, लेकिन किल्ले का 50 मण का लोभ उतर जाओ ही। रविंद्र, ये बात तू मन्नै ना बतावे, तेरे ती मन्नै सारा काम सौंप रख्या है, तेरा जी करे ना, वो बोलिए तू। तो चाचा, तेरे ते तो बतानी पड़ेगी, बीज बाज तो तू ही लेके देगा मेरे ताई। मैं रुपये दे दूंगा भाई, तू आप ले आइए, मेरा टाइम कोनी। सारा काम मेरे ऊपर? सारा तेरे पे सौंप दिया मन्नै तो। एक बात है चाचा, सीरीपणा मैं औरां के भी करया है, लेकिन जितना विश्वास तू करे है ना, किसे ने ना करया। और तो है ना, इतने टटमंजू होया करदे, बीज कै रुपया का लिया है, कितना लिया है, पाइया फालतू लिया तो सुना देंदे, लेकिन तू है ना, आँख मीच के चलना रहा है। रविंद्र, बताऊं एक बात? हाँ। के तो किसे विश्वास करो ना, और विश्वास करो ना तो उस पर खरा उतरो। तो चलो। मैं तेरे पे खरा उतरूंगा जम्मा। चाहे तू किम्मे बरत किम्मे ले, मैं तेरे पे शक ना करूँ कदे भी। चलो चाचा, हाँ। ठीक सै। और ये न्यू लगा ले, आ जाएंगे लावणी 15-20 दिन में। हाँ, 15-20 दिन में गेहूँ आ जाएंगे लावणी। सिरसम तो काट ए ली, और न्यू बता दो कद सी काटणी है, क्योंकि देखो मौसम भी खुला रहो है, काट लेवांगे, बढ़िया रहवांगे। तड़का वहाँ आराम बरसण लग जाएगा, वो पैर जाएगा भीज, फिर फायदा ना है। कोई ना, कढवा ले फिर तो। कढवा लूँ हूँ। और सीधी मंडी में गेर के आऊँ के थारे मंडी में? घरां के करांगे, तारणी, फेर उल्टी घालणी, सीधा ले जाइए। अरे तो चाचा, उसमें भी थारा फायदा है। ईब देख, गवर्नमेंट का भाव बिकेगी, और थोड़े दिन राख स्टॉक कर लो ना घरां, आगे चाल के है ना, इसका 7-8 का भाव आ जाएगा। ठीक है बेटा, तू के मानै है, ले स्टॉक कर लेंगे दीपकाल। चलो ठीक सै चाचा। ठीक है, संभाल फिर काम नै। हाँ, आ जाओ, चाय बना दूँ। चाय तो पी के भी आया था, फिर आ जा, बना ले। हाँ, 10 एक मिनट में आया, मैं 10 मिनट में चालू कराऊंगा इस ताईं। ठीक है बेटा। अरे खुड्डी में बैठ जाइयो इतने। ठीक है, ठीक है। देख भाई राहुल, इब मेरे बाल ए बनवा दिए। तन्ने नू कही थी बेबे, मैं नौकरी लाग जाऊं ना जब चाहे किम्मे बनवा लिए। एक बात तो है, गाम बस्या भी ना है, मोडे पहलां ए हांड गे। अरे, इब तन्ने मैं मोडा भर्ती कर ली। और के, बातें इसी करण लाग रही है तू। ठीक सै, कौन सी टाल कर दिए, तू राजी रह। देख, बना के मुंह बैठ गई ना। फिर मुंह तो बनाऊंगी, इतना हाँ भरी थी। देख लाडो, जो तन्ने चाहिए ना, तो वो अपना ले लिए बेबे, ठीक सै ना, पर रुपया पाछे। कदे बेबे नू कह दे। जब। हाँ, फिर ठीक सै। ठीक सै, इतनी तो समझदार हूँ मैं, पागल कोनी। बेरा कोनी, मका कदे उड़ै किमे तो तेरा दिमाग पूरा ही था इसा, और किमे उड़ै ब्याह होया पाछे। बतलाओ थोड़ा भाई। कित जा रही थी माँ? लाडू बाट के आई सूं। बाटे? माँ, खा लूंगा मैं, तू जा। तू भी खा। आ टिंगरी। वा चिढ़ जाएगी, तन्ने बेरा सै ना। माँ, तू तेरे बेटे के जाण की खुशी में लाडू बांटे है। खुशी तो सही नौकरी लागण की। अरे, मेरे तै दूर भी चला जाएगा, घणे दिन में आवैगा। माँ, तेरे पर चुप कोनी रह जावे। क्यों रहूं मैं चुप? अच्छे तो बात बताऊं, मेरा ब्याह होया ना, विदाई के टाइम भी ना रोई, ये मानू। कोई बात कोनी माँ। माँ बेटा का एज पाट रहा देख। 3 महीने डटूंगा मैं उड़ै, पाछा आ जाऊंगा। देख बेटा, तू कदे इतनी दूर ना गया है ना, तो बस ये तो आंख्यां में आंसू आ गया। खुशी भी है और बेचैनी सी भी हो रही है कि तू उड़ै क्यूकर रहोगा, कदे परिवार तै दूर ना रहा ना। माँ, दूर तो कदे मैं भी ना रही। मेरा ब्याह करया जब विदाई के टाइम भी ना रोई तू, तन्ने तेरा बेटा बहुत अच्छा लागे है। ये तेरे पे कोनी डट्या जा, तन्ने न्यू बेरा है ना, माँ नै अपणा दोनों में कोई फर्क कोनी करया आज ताईं। इसका यो मन में बहम रही जा कि मैं तेरे तै घणा प्यार करूँ सूं। देखिए, एक एक बिलांत के आंसू टपके हैं, तेरा बेटा चला जाएगा। या कोनी मानना माँ। चला जाएगा तो तावला या भी जाया करेगा, इसका भी जी ना लगे मेरे बिना। माँ, मेरा इसने। मैं तो मेरे सासरे गई थी, इसकी तो दो दो ससुराल हो जाएंगे, एक में तो जाओगा और उल्टा आओगा, और एक में तो कई कई महीना में उल्टा आया करेगा यो। फिर के बात होगी? और ब्याह इब्बे ना करूँ, कई दिन में करूँगी तो, है ना? कर देगा ब्याह भी, तेरे तो तेरी बहू रह जाएगी, मैं भी अपने घर में चली जाऊंगी। तू चली जा, मेरा बेटा और तावला आया करेगा फिर, इसने न्यू बेरा है, अब मेरी माँ का जी ना लागे, है ना बेटा? फिर मेरी भाभी ने लेके छोड़ जाएगा, के दिक्कत हो रही है? तेरे आगे आगे काम करेगी, तेरी सेवा करेगी, अच्छे तेरे पां दाब्या करेगी। तू जुलण देगी कोनी हमने, न्यू बता दे, न्यू तो तेरा बाबू गेली जिद है, तेरा बाप जवाब दे दे सै, मेरे पे कोनी माथा मारया जा तेरे गेले इतना। तू और तेरा बाबू तो एक से बोलो हो, मेरी जबान हो रही है। फिर न्यू कह्या करे, माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, मैं अपने बाबू पे हूँ। हाँ, सही है तो। देख बेटा, उड़ै दाऊ रहिए, ठीक सै, दाऊ खाइए पिए, और ओपरी जगह में देख किसे तै घणा मेल जोल भी ना रखिए। एक माई की गुद्दी मारूं मैं, देख ले किसा भूंडा मुंह बना रहा है। ना ए, न्यू क्यां तै कहण लाग रही है छोरे ने? ओए राहुल, तू तो जाओगा ही, जाओगा तू तो। पूरी नकटी सै, चाहे किम्मे हो रहा हो। माँ, इसकी यो तो जावे। वो बाज गया। तन्ने बजा दिया, कोई बार बैठे रे। देख माँ, मैं ओके गैल मजाक करूँ, तन्ने बेरा मेरी आदत है या। मन्ने तो बेरा तेरी आदत सै, अर या आदत छोड़ दे। यो तो सही रोमकड़ा। इब मैं सासरे जाऊंगी ना, जब एक एक आंख में दो दो आंसू टपकावैगा यो। तो इसका मन इसा ए सै, तने बेरा ए सै। चुप हो जा री। और आज पाछे जो रोई है ना, तो मैं रूस जाऊंगी तेरे ते। कोनी रोऊं। हाँ, बेटे का तो इसा चा चढ़ रहा है, मैं तेरे धोरे रहण लाग रही ब्याह पाछे, मैं नुए तो रहती होंगी कि मेरी माँ का जी लाग्या रहे। देख बेटी, मैं मेरा जी लाण खातर कोन्या राखती तने। हाँ, बटेऊ दूर रहवै है, घणे घणे दिनां में आवै सै। ज्यां तै माँ मेरे धोरे तेरा टाइम पास भी हो जा है, और तेरी सासू भी अच्छी है, ज्यां तै उरे रहवै सै। इब मेरा बटेऊ छुट्टी आओगा, इब मैं अपने घर ने जाऊंगी। तो फिर चली जाइए, हम कौन सा राखां सां तने, ब्याह में फिर आ जाइए। फिर ब्याह में तो आऊंगी, ब्याह में तो एक महीने पहले आऊंगी माँ। ए बेबे, 6 महीने पहली मांड देंगे ब्याह, और 6 महीने आड़े रह जाइए। ठीक ना सही माँ। तो राजी। हैं, एक महीना बहुत है। देख, मेरे एक का भाई है और उसके ब्याह की सारी तैयारी तूरी मन्ने ही करनी है। बेरा सै, मैं तो सूं ही बावली ढिंडा। हाँ, सूट साट ल्याणे, आगली पाछली, आगे सारे काम करणे हैं। म्हारे तो दादी तू ही हो रही सै। ठीक सै, मेरी तो सासू कोन तो के बात हुई, तू रही सासू की जगह। एक मेरी बुआ ने और बुला लिए, म्हारा बुआ भतीजी का टाइम पास हो जाओगा। तेरी वो एकली मेरी कोन चालण दे, नू तो मन्ने बेरा है। तेरी बुआ ने तन्ने एक के दिन लियावांगे जाके, ठीक सै? हाँ। तो राजी? कति राजी। फिर तो हम बुआ भतीजी रोज बाजार में जाया करांगे, तन्ने बूझा भी कोनी। मन्ने के जरूरत सै, अच्छा ना, मैं तो टेंशन फ्री हो जाऊं। ठीक सै, तो खड़ी हो ले भी। अंग्रेजी और रोटी राटी बना दे मेरी खातर ए। चाल ए, सीळी तू खाओ कोनी। अच्छी चीज सिखाई है, भुंडी चीज ना सिखाई। अंग्रेजी बोलनी सिखा दी। के करेगी? चल, नरा मीठा पड़ा है इनमें, तू ये खा ले। खराब हो रहा के तमाखू, आड़े धर राख्या सै बता। मैं गाम में हो आऊं एक बार। किमे काम सै वो कर लियो ना पहले। के काम सै और? तो थाम ही कहो थे, अक ब्याह ना मांडा ने, उस तै पहले मैं उसने बता ए दूंगा। तो इब ढील क्यां की सै, कर लियो बात, इब तो राहुल की ट्रेनिंग भी पूरी होगी। बात तो तेरी ठीक सै, लो मैं कर लूँ। फिर मेरे मन में और चीज चल रही थी, अक सीधा चौधरी के बजाय आपां बिचौले तै बात करूँ तो घणा बढ़िया नहीं रहूँ? तो आपां ने तो बिचौले तै ही बात करनी चाहिए, चौधरी तै बात क्यों करोगे? बिचौले ने कह दे जो बात सै अपनी। हाँ, बस आपां भी फिर साफ रहे जावांगे, ना नू सोचेंगे ये रिश्तेदार कहाँ सैं, अगला बुरा भला बन देगा। वो तो फिर उसका काम सै बिचौला का, आपां ने क्यां की कहनी, थाम इतनी बात कह दो नू के भाई कोनी करदे रिश्ता रास्ता में, और कह दो। और के कहनी है, कहनी क्यों? फिर आगे का राह पावा उनने भी, राह आपां ने भी, सौ बात होया करै सै। हेलो, क्या हाल जेपी? हाँ, हम तो ठीक ठाक भाई, तू सुना अपने। अच्छा, नू कहूँ था, वो अपने छोरे की ट्रेनिंग पूरी हो ली है बे? हाँ, अरे ड्यूटी लग गया करने। हाँ, तो तू जाणे है यार, इब नौकरी लग गया पाछे बालक का भी मन में फर्क तो आए जा है। समझ गया के कहना चाहूँ हूँ? हाँ, तो अरे यार, घणी बड़ी डिमांड कोन्या। वो तने बेरा आजकल के बालकां का, उन्होंने बोले, पापा, बाबू कोई यार छोटी मोटी गाड़ी है, 10-12 लाख रुपया की, 15 तै हो, 20 तै एक या दिवा दिए। और जा मेरे, आज जमाने में ये 10-15 लाख रुपया की गाड़ी छोटी ही तो मांग करी सै उन्हें छोरे ने। अच्छा, एक बात बता, बालक की खुशी में तो माँ बाप की खुशी होगी। ये मेरा और तो सै कोन्या अगला भाई, दो चार सै, यो एक रिंगटा सै, ये भी, इसकी भी जब मैं ख्वाहिश पूरी नहीं कर सकता तो फिर क्या करूँगा यार? ना, मैं मेरे मुंह तै किमे नहीं मांगता हूँ भाई। इब नू बता तू, वो देगा, उसका नाम होगा, उसकी छोरी बैठ के आओगी, छोरी बैठ के जाएगी। म्हारा के हुआ, छठे चौमासे कदे जी कर गया तो बैठ लिए ना भाई, तन बेरा आजकल कौन बैठा के राजी सै? ना, ना, और किमे कोन्या। हाँ, बस तू या गाड़ी वाली, हाँ, कर लिए बात। ठीक सै, ना तो फिर देख, तन बेरा है, छोरा नाट जाएगा तो मैं किसके ब्याह के ल्याऊंगा भाई? फिर वह टाल बाल होगी, के फायदा होगा? हाँ, अरे इतना तू समझदार सै यार, सारी हाण रिश्ते कराओ है, और तो तू आपे साध लेगा। हाँ, ठीक सै, बेरा दिए फिर। ठीक, ठीक। के बोला? कहवै सै, नु बोल्या करूँगा भाई बात। नु बोल्या, इब तो और बता दे, और किमे मांग हो तो। मां, हमने के मांगना हो रहा, मांगते भी कोन्या, म्हारा छोरे की ख्वाहिश है। अपने जमाई की तो ख्वाहिश पूरी करेगा। सही बात सै। अर जे किमे और देगा तो उसकी बेटी बरतेगी, हमने के छाती पर धर के ले जाणा है किमे? तो उन्ने न बरतना, उन्ने का चून, उन्ने का पूना पान के करना है? किमे देगा तो मान ले कोई गुट्ठी सै रै एक दो चैन चान बनवाओ, तो आपका जमाई की बनवाओगा, बता अपना के करेगा उसमें? और इतनी तो कोई भी होया सोचेगा अपनी छोरी के बारे में। और कामा चल, चल ठीक है, दिवा दिला होया भी काम करने। इब जा आऊं। ठीक। तावले आ जियो, थाम रोटी बहुत लेट खाओ सो, यो बहुत बड़ी दिक्कत हो जा सै। फिर जेपी अचानक नू थोड़ी होया करे, तू भी समझदार सै। होया तो कोनी करे, ये मैं के करूं? जो बात थी मैंने आपती बता दी, ये देख लो के करोगे? फिर उस टाइम मेरा मुंह माथा क्यों ना फूक्या उनने? मैंने आपती कही थी, अक ब्याह तावले कर लो, ये वो नौकरी लाग गया, उनके भाव तो बढ़ाएंगे। कोई ना, देखो भाई। ठीक है। ठीक सै। ये तो मन्ने कहन लाग रे, आदमी के भीतर बड़ के थोड़ी देख्या जा सके है, अक वो किसा लिकड़ेगा। भीतर में तो किसे का ना बड़्या जा स्याणा। नू ना बेरा था अक ये इतने जल्दी रंग बदल जाएंगे। कति का सिर पा लिया ना, जिब पाड़्या हमने। तो आंट तो सिर पर ब्याह होगा जिदे लागेगी ना। पहली कहवड़ी और तो किमे आटे कोन थी। बाबू, उन्हें नाटे जाना है, कोन करते आपणी बेबे का ब्याह उड़ै। तू बावला हो रहा है के? अरे, किसी बात करण लाग रहा सै बेटा? अरे, सारा थू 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 हो जाएगी। कोई तो अपनी बेटी में ही कमी बताओगा, कोई अपना में कमी बताओगा। के जवाब देवांगे? तो माँ, मान ला बेबे ब्याह की घाल दी उनका, और फिर उन्होंने नई डिमांड धर दी, फिर क्या करांगे? बात तो ठीक है स्याणा, किमे करो ना जुगाड़। देख, न्यू मुंह पाड़निया तो आगे भी मुंह पाड़ेगा। फिर के करूँ तै? किस तरह नाट जाऊँ तै? अरे, इसा रिश्ता बार बार मिल रहा है के? और ऊपर तो अपनी तमन्ना राहुल पसंद सै उसके। तो इसा रिश्ता न के धोखा, इसी के खास खूबी सै उनमें? हाँ, खास खूबी तो सै उनमें। इसा मौका पर मांगी सै उनने, ना तो नाट सकदे और ना किमे दे सकदे। क्यों ना दे सकते? तन्ने आच्छी ढाला बेरा है अक बालकां की खुशी तै बढ़ के मेरे धोरै और कुछ ना है। तो इसा एक दो बार ना देणा, सात पीढ़ियां की नीम धरी जा सै, छोटी मोटी बात ना सै। अपनी छोरी खुशी ना देखूं के मैं? मेरे तो स्याणा किमे समझ में नहीं आ रही। चिंता तो मन्ने नू हो रही सै, 15-20 लाख रुपये की गाड़ी कह दी, टूम छल्ली कह दी, तो सब के मिला के भी देखा ना, तो कम से कम 70-75 लाख रुपया खर्चा बैठेगा। कड़ तै ल्यावां इतने इतने? उस टाइम पर तो तुम भी नू कहण लाग रहे थे, इन बरगे शरीफ आदमी कोई धरती पे ही कोनी ना। ये बता क्यूकर के करां हम? और अपनी हैसियत तो देख बाबू, लोगां खुड पाड़ के पेट भरां अपना। टेम पर खाण ने दाणे कोनी, उन्हें नू शर्म आणी चाहिए। गरीब आदमी अपनी बेटी दे दे है, उस तै बढ़ के के हो है? या सोच थारी म्हारी सै, आगले की तो कोनी ना। और बात इसी है, छोरी का रिश्ता तो उसे घर में होगा, चाहे उस खातर मन्ने अपने आप ने बेचना पड़ जाइयो। किसी बात करण ला रहे स्याणा, जिद हमने न्यू बेरा सै, उड़े बेटी सुखी ना पावे, तो कुएं में धकेणी जरूरी सै के? इब भी टाइम सै, नाट जा, लोग दो दिन कह के रह जाएंगे। ना स्याणी, नाटूं तो कोन्या। ले दे के गरीब आदमी धोरै उसकी इज्जत होया करे, और जो उस इज्जत की माटी पिट गई, तो फिर के जीणा रह जाएगा मेरा? इसी इज्जत का के बण्या जो जीण जोगी ना छोड़े? कल ने ये छोरा भी कर्जा के नीचे दबा है। एक दो बार तो डिमांड पूरी कर दोगे, आगे किमे और बड़ा मांग के खड़े होगे वह, तो कड़ तै मांग पूरी करोगे? जिसने चोंच दी है ना, चुग्गा भी देगा। ये भगवान ने इस दोराहे पर ल्या खड़े करे हैं, तो वो ही काटेगा। तो नू ज्ञान करो, हमने सारा कुणबा ने बेच दो और उनकी डिमांड पूरी कर दो। क्यों ओली ओली बात करण लग रही है तू? ठीक कहूँ सूं मैं। ये म्हारे धोरै कोई रास्ता कोन्या है, और इस बात का तन्ने आच्छी ढाला बेरा सै। रास्ते तो घणे हैं स्याणा, जो ठंडा दिमाग तै सोचोगे तो। बाबू, मैं साफ साफ बता दूं, मैं इस रिश्ते के खिलाफ सूं। आगे थारी मर्जी, किमे करो। सोच रखी सै, मैं खिन्नू तै बात करके आऊं सूं। खिन्नू तै बात की? सारी उम्र करोगे। मन्ने तो या छोरी सुखी कोन लागे उड़े, दुखी पावेगी। इस तै आच्छी तो मेरे बेटे ने घेटी में गूठा दे के मार दूँ ना, तो ठीक रहूंगी। इस तरां आल्या के देण तै भांडा छूट जाएगा। एक बात समझ में ना आई, इतनी दूर तो मेरे तै मिलण आए, टिकट बुक करा के, पैसे लगा के, अर इब इतनी दूर ही बैठे हो, क्यों? तमन्ना, वो कहा करे ना, शादी तै पहला दूरियां ही सही रहा करे। फिर इतनी भी दूरी ना होणी चाहिए कि एक दूसरा ने नू दीदे डेर डेर के देखणा पड़े दूर तै। फिर के बात होगी तमन्ना, शादी के बाद आपां ने कट्ठा ही रहणा है। हाँ, कट्ठा तो रहणा है। इब नू बताओ, आप आओ हो कि मैं आऊं? तमन्ना, किसी बात करण लाग रही है तू? मानने कोनी नू। हाँ, इब बोलो। के बोलूं, धोरै आए पाछे तो और ज्यादा शर्म आण लागी है। देखो, ये बात मेरी होणी चाहिए, अर अपणी तो फोन पे बात होवे है, इतना शर्माणा तो ठीक कोनी जी। फिर नू कह देंगे लोग बाग, अक बटेऊ तो इतना शर्मीला है, अर बहू। कोई किम्मे कोनी कहवे। अर आपां ने दुनिया पे कहणा जाणा है, आपां ने दोनों का देखणा है, आपां ने के आच्छा लागे है। या बात तो सही है। थोड़े दिन रह गए अपणे ब्याह के, और सारी तैयारी भी होगी। इब बस जल्दी सी अपणी फेरे आली रात आ जा। चिंता ना करो, ये तो थोड़े से दिन रह गए कती ए। हाँ, के लेके आए मेरे खातर? आपने के आच्छा लागे है, वो ही दुआ ल्याऊंगा। के के पसंद है, के के ना। दुआण की और ल्याण की बात में फर्क होवे है। एक तो आप अपनी मर्जी ते लेके आओ, मैं खुश होऊं, देख मेरे खातर या चीज लेके आए, और एक मैं बताऊं फिर लेके आओ, फर्क होवे है ना जी। तमन्ना, आज तै पहले ये कदे काम करे कोनी। हाँ तो सीख ल्यो, बहू आने आली है इब। ठीक है, तो इब एक काम करो, आप मेरे गैल ही चलो, और जो आपने अच्छा लगेगा ना, वो दुआ के ल्याऊंगा। मन्ने ना चाहिए। के बात होगी बे? तो नू मन्ने चाहिए ही कोनी कुछ भी। अच्छा, सरप्राइज चाहिए आपने? ठीक। वो भी ब्याह के बाद। चलो। चलो। नू करांगे, आज मूवी देख ले। हाँ। बाबू। हाँ बेटा। के बात होगी? कुछ ना। फिर रोण क्यों लाग रहे हो? ए, वो आँख्या में पाणी आ गया था। नू आँख्या में पाणी किसी के भी ना आया करे। जब कोई बात होवे है, जब दे आंसू निकले हैं बाबू। दिखा, मेरी आँख्या में क्यों कोनी? ए बावली, तेरा बहम सै यो। मैं तो बस नू सोचूं था, अक देख, जिंदगी कितनी जल्दी गुजर जाए। कल तू पैदा हुई थी, तन्ने मैं गोदियां खिलाया करता, तेरी आंगली पकड़ के तन्ने किते किते हंडा के ल्याया करता। अरे थोड़े दिन में तेरा ब्याह हो जाएगा, तू चली जाएगी, म्हारा जी क्यूकर लागेगा? जी तो मेरा भी ना लागे बाबू, पर समाज की रीत इसी होवे है, जब तक माँ बाप बेटी ने आगले घर की ना कर दे, इतना उनका फर्ज पूरा कोनी होंदा। अर जै आप नू रोओगे तो मेरा जी कोनी करेगा जाण का। मैं ना जाऊँ फिर कित्ते भी आपने छोड़ के। बेरा है ना बेटा, समाज ने या रीत बनाई है क्यों सै? सबने बेरा है, एक बाप ने अपनी बेटी कितनी प्यारी हो सै, और उसे ने दूर कर दे। और तन्ने तो आच्छी ढाला बेरा है बेटा, तेरे बिना तो मेरा इस घर में बड़न का भी जी ना करे। बाबू, पक्का यही बात सै? मन्ने लागता कोनी कि आप मेरी वजह तै परेशान हो या मैं जा रही हूँ जब परेशान हो। जै और किमे बात है तो आप मन्ने बता सको, आपकी बेटी समझदार होगी, बालक ना रही। हे लाडो, आज ती कोई ऐसी बात सै जो तेरे तै लकोई हो? सारी बात बताया करूँ ना। फिर ये बिना काम का बहम ना करे। बस नुए दुखी हो रहा था मैं। तो इब दुखी होण की जरूरत ना है, राजी राजी अपनी बेटी ने विदा करो। ठाठ तै तो ब्याहूंगा अपनी बेटी ने, एक कदर लाडली लाडो सै मेरी। ये बस मेरा और चीज कोई याद नहीं आवे, तेरे हाथ की चाह हमेशा याद आओगी। इब्बे ल्याई बना के, याद क्यों करनी है? इब तन्ने के बताऊं बेटा, अक मैं के सोचण लाग रहा हूँ। भगवान आच्छी परीक्षा देण लाग रह्या सै। ना तो किसे आगे के मैं कह सकता, ना बता सकता कि मेरे भीतरले में के गुजर रही है। एक तरफ तो अपना परिवार देखण लाग रह्या हूँ, एक तरफ छोरी की खुशी देखण लाग रह्या सूं। रविंद्र। हाँ चाचा। भाई नू बता, कितनी बार लागेगी? जोर तै बोल, सुणदी ना। अरे कितनी बार लागेगी? 15 मिनट में आ जाएगा मन। बरात आली बाहर नागे। ठीक सै तो। के? बरात बाहर नागे आली। तो कोई के दिक्कत सै फिर? टेंट में जीम लेंगे। तो ठीक सै तैयारी करवा और पंडित जी भी आ लिए। हैं? पंडित जी भी आ लिया। तो उस तक बोल सुना है मैंने। इब ले आए हैं। चलो ठीक सै, करो तम तैयारी। तू आड़ै संभाल ले, मैं हलवाई संभालू हूँ। के कह गया? हरिः ॐ। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः। बस पंडित जी, डटिए एक मिनट। चौधरी साहब, आइयो एक बार ना। आ जाओ, क्यों शर्माओ हो? नरसिंह जी, के बात होगी? बात के, मन्नै जो बात कही थी, वा के बात ध्यान में कोनी के? कौन सी बात चौधरी साहब? वो गाड़ी आली रो तन्नै जिक्रा कोनी करया था? कर तो दिया था मन्नै जिक्रा। फिर? कुंडू जी, के होया? चौधरी साहब, आप तो मन्नै पहले ही बताई थी, मेरी इतनी गुंजाइश कोन्या। मेरा जितना ब्योंत था, उतना मन्नै कर दिया। और बाकी गाड़ी की चिंता मत ना करो, जितना जल्दी हो सकेगा ना, उतना जल्दी। चौधरी, तन्नै नू बेरा है ना, छोरा सरकारी नौकरी लाग रह्या है। रिश्ता आले एक आवैं, हर एक जावै सै, लार लाग रही सै। चाहूँ ना तो 10 रिश्ते कर दूँ इसके खड़ी चोट। फिर तेरे तै जुबान दे राखी थी, इस मारे डट रह्या हूँ। जो मन्नै बात कही सै ना, उस बात पे खरा तो उतरता हो तो ठीक सै, ना मंडप दूसरी जगह भी लाग रह्या होगा। चौधरी साहब, न्यू तो मत ना बोलो। सारे काम ठीक ठाक होण लाग रहे हैं, सारी रिश्तेदारी इकट्ठी हो रही है। और जे इस टाइम पे ब्याह ना होया ना, तो मेरे मरण के राह हो जाएंगे, मेरी इज्जत खराब हो जाएगी। नरसिंह जी, ये अच्छे काम कोनी आपके। फेरयां का टेम हो रहा है और आप इसकी बेइज्जती करण लग रहे हो। मन्नै तो पहले कही थी, फेरयां तै पहले अक यो सामान तैयार राखियो। तन्नै तेरी तो इज्जत की चिंता है चौधरी, और मेरी इज्जत है? के जवाब दूंगा, रिश्तेदार तो मेरे भी हैं। मैं नाटता तो कोन्या जी, कि बैठे टाइम इतने रुपया जुगाड़ मैं कड़े तै करूं। जाणू हूँ चौधरी, जाणू सूं। ये फेरे कर कर पाछा झाड़ झाड़ के जूत मारेगा। नरसिंह उन आदमियां म्ह तै कोन्या अक पाछे वो सौदा करेगा। जब ले तो रह्या हो माल, तो ठीक सै, फेरे होंगे, ना इब ठाया छोरा उरै तै। चौधरी साहब, हाथ जोड़ूं, पां पकड़ूं। मेरे पायां में के गंगा बहवै सै? गंगा तो उस बल बहवैगी, जिब माल देगा। नू गंगा ना बहवै, समझ गया? तो कहण लाग रहा। क्या की कहण लाग रहे? मेरे यार, सब बकवास लाग रहे करण। मैं के मुंह दिखाऊंगा जाके? नरसिंह, किसे के बाहर ना आके किसे की जात नहीं तारया करें। बाहर ना मैं भी तारया सूं ना। और मेरी जात तारण लाग रहे थम। इस आदमी ने देख, और इसकी बेटी कुकर जीवै गाम में वा। तो मन्नै के वो अमेजन पर तै मंगा राख्या सै, मेरा भी तो बेटा सै, मैं के जवाब दूंगा लोगां तै? ठीक सै। कर दी, थारा देख लिया ढंग, थारा बस की कोन्या, मैं चल्या छोरे नै लेके। चौधरी साहब। हो रे, चौधरी साहब खड़े हो रे। भाई, फेरों का मुहूर्त निकलने लग रहा है, कहाँ गए? आ जाओ जल्दी। छोरा खड़े हो रे, चल चलांगे। क्यों बाबू? क्यों बाबू के था कि मैं जो बात कही थी वो बात पे खरे ना उतरे ये। कौन सी बात करी थी थमने? मतलब के छोरा देण लाग रह्या हूँ कि मैं फ्री में थोड़ा ऐसा, 1 रुपया है कोनी इनके धोरै तो। के बात बाबू, मोल लगाओ है तेरे बेटे का? मोल क्या होता है इसमें? खर्चा कोनी ला रख्या हमने? फिर खर्चा लगा रखा है, इन पे वसूल करेगा? और किस पर करूंगा? तो तू भी आई जी, तेरे बाबा कोनी भरया था। अरे बात ना दिया, मैं मेरे छोरे ने ब्याह जुल्म करूं सूं। बाबू, अगला ने मांग के कोनी लिया तेरे पे, तन्ने तेरी बेटी ते अपनी मर्जी ते दिया था सब किमे। तन्ने बेरा कितना खर्चा ला रख्या इसकी पढ़ाई पर, इसकी नौकरी लगवाया जी दियो, आज मांगो भी कोन्या। तो बाबू, खर्चा लगा के शान कर दिया के? दुनिया पढ़ा लिखा अपने बाळकां ने और नौकरी भी लगवावे है। रे गुद्दी में मारूंगी दाब के, चुप हो जा। क्यों तेरे बाप की बेइज्जती करण लाग रही सै? तम दूसरे के बाहर ना के इनकी बेइज्जती करण लाग रहे, वो ना दिखते वहाँ। छोरी, गेटवा के भीतर राख ले जुबान ने, ना जाणे है मैं किसा सूं। एक घंटा हो गया ने, चल रे। राहुल। के बात रे? ले बाबू, ये भी तेरे खर्चा की आ रही होगी। बाबू, वो मन्नै देखणा है, यो ब्याह करणा है या ना करणा, तेरी कोनी चालण द्यूं। अच्छा, आज तू और बड़ा हो गया, अबके बाप के आगे सेहरा तार के बगावै सै, जब शर्म नहीं आई, भूल गया तेरा बाप सूं मैं। आज यो मेरे स्यामी बोल के दिखावै है। तेरे स्यामी बोल्या तो तेरै दिक्कत होगी बाबू। अर तन्नै इनकी बेइज्जती करी, इनके ऊपर के बीतण लाग रही है, तन्नै थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई के? मन्नै के बेइज्जती कर दी? इननै भी सरकारी बटेऊ चाहिए सै। एक किस्म की मांग सै इनकी या भी, अर मन्नै मांग लिया तो के जुल्म कर दिया? बाबू, क्यों झूठ बोलण लाग रहा है? तन्नै आच्छी ढाल बेरा है, जिस टाइम इन अपनी बेटी का रिश्ता करया ने, उस टाइम राहुल नौकरी ना लाग रहा था। बस मंजीता, किसनै समझाण लाग रही है तू? अर माँ भी बाबू के गैल हो रही है। माँ, मन्नै शर्म आवै सै अक तू मेरी माँ सै। अरे शर्म तो हमनै आवै सै, अक हमनै जामी तो ये औलाद जामी जो अपणा माँ बाप के स्यामी हो रही सै। बाबू, जिस दिन तन्नै यो रिश्ता पक्का करया ना, उस दिन घर नै आकर नै तन्नै एक बात कही थी, अक के ना मन्नै तो रिश्ता ना रपिया नारियल का करया है, तो कड़ै गई तेरी बात वे, कड़ै गई तेरी जबान वा? या तो होंदी आई सदा ए, मन्नै किमे नया खेल खेल्या है? तो बाबू, कोई बात कोनी, तू तेरा खेल खेली जा अर मैं मेरा खेल खेलूंगा। यो रिश्ता तो अर यो ब्याह रपिया नारियल में ही होगा। वाह बेटा, मान गए। आज या लालच आली दिखते न बदल गया, भूल गया माँ बाप कौन सै। शाबाश, या उम्मीद थी बेटा तेरे पे। कोई बात कोनी बाबू, वो रास्ता रह, जा सको थम, अर मैं थारे नाम का मर गया। ना बेटा, न्यू मन्ना करो, म्हारे मारे अपणे रिश्ते खराब मन्ना करो थम। कोई बात कोनी, हम जी लेंगे कलंक के स्यारे, राख लूंगा अपणी छोरी नै अपणे धोरै। सही कहण लाग रहा है बाबू, थारा परिवार बिखेर के मैं मेरी गृहस्थी क्यूकर बसा सकूं हूँ? मेरे तै कोनी होवै यो सब। मैं हाथ जोड़ू हूँ, तम चले जाओ आड़ै तै, मन्नै कोनी करना यो ब्याह। हम जिसे भी हाँ, गरीब हाँ, अमीर हाँ, माड़े हाँ, ठीक हाँ अपणे घर में। अर बाबू, शिकवा शिकायत तो मन्नै तेरे तै है, इननै तो मैं के कह दूं, एक बार भी ना बताई अपणी बेटी तै। अक बेटी इनकी ये मांग है, मैं के करूं? तू एक बार कहता तो सरी बाबू, अक बेटी मेरा सब किमे बिकण लाग रहा है, मेरा जमीर गवाही कोनी देता तेरा ब्याह करूं मैं इस परिवार में। मैं नाट जाती बाबू, मैं खुद ना करती। अर थम इतने बड्डे बड्डे बोल बोलण लाग रहे हो, जब थारे इन बोलां तै मेरे बाबू को कुछ भी हो गया ना, तो जेल में घलवा दूंगी सारां नै। थमनै बेरा कोनी, मेरा बाबू दिल का मरीज है। के करण लाग रहे हो थम? हाँ बाबू, जितने रुपये तन्नै मांगणे हैं ना, मांग ले। अरे या बात सुणा पाछे तू आड़ै खड़ा है के? इतनी देर में तो पातळां तै जमी लिकड़ जा। या बात हमने कदे ना सोची थी, यो दिन भी देखना पड़ेगा। के करण लाग रहा बाबू तू यो? माफ कर दे हमने, हम तो औलाद की कीमत लगा बैठे थे। जा बेटी, तेरी जगह उरे नहीं, उसके बराबर में अच्छी लागे। अरे हमने बेटा बहू के सिवा कुछ ना चाहिए और। बेटा, माफ कर दे तू। चौधरी साहब, मेरी गलती माफी के लायक तो कोनी, फिर भी हो सके तो मन्ने माफ कर दियो। जो जुल्म मन्ने करया है, यो कोई ना करियो। ना चौधरी साहब, न्यू हाथ जोड़ के शर्मिंदा मन्ना करो। आपका दर्जा तो म्हारे सिर पे बैठण का, पायां में पड़ण का कोन्या। मानो भूल हो जाए आदमी धोरै, रुपया चीज इसी हो है। टाइम सिर आप संभल गए, यो ही बहुत सै म्हारे खातर। बस मैं तो न्यू चाहूँ, मेरी छोरी हमेशा खुश रहे, उसनै कोई दुख ना हो। चौधरी साहब, मैं भी समझूं हूँ आपका दुख। आपकी छोरी नै मैं बहू बना के नहीं, अपनी बेटी बना के लेके जाऊं। जो मेरी आंखां पे यो लालच का पर्दा बंध रहा था ना, वो आज खुल गया। जिस टाइम बालक सरकारी नौकरी लाग जाए ना, तो उसके माँ बाप के दिल में अपना आपे लोभ जाग जाए, अक तेरा छोरा तो नौकरी लाग रहा, लेकिन वो ये चीज भूल जाए है, अगले रिश्तेदार पर कितना जोर पड़ेगा। और मैं तो बेटा तेरे से भी गलती मान लूं, जो मैंने सारे परिवार का जी दुखाया है। अर भाई, थमने स्टोरी देख ली होगी सारया ने। म्हारा स्टोरी में दिखाण का यो ही मकसद था अक यो दहेज एक ऐसा मीठा जहर है जो परिवार नै आस्ता आस्ता करके, एक एक तिल तिल करके मारै। हम तो न्यू कहां हां, दहेज लेणा भी पाप है अर दहेज देणा भी पाप है। अर वा रिश्तेदारी किस काम की रह जा है जी? अपणी रिश्तेदारियां कड़ी बिकवा दे, उसके किल्ले बिकवा दे। न्यू सोच के देखो, अर जिस घर तै थम छोरी लेके जाओ सो, दहेज लेके जाओ हो, वो कोई अपना किल्ला बेच के दे है, मांग पूरी करे है, कोई अपना घर बेच के करे है, तड़के कित जाके बैठोगे? इसा तो होए कोन्या अक भई थम अपने घर तै गुजारा कर लोगे। तो भाई, सब तै हाथ जोड़ के हम तो या प्रार्थना करां हां, इस दहेज तै, इस मीठे जहर तै बच जाओ रे, बच्या जा तो। ना तो यो समाज इतना आगे जा लिया इस दहेज के बारे में, जिसकी कोई हद नहीं। के बेरा कितनी छोरी बलि चढ़े है। बिल्कुल। और कितनी बहू बलि चढ़े हैं। तो भाई, इननै बचा लो रे। अपना पेट तो जिद्दे भरेगा, जिद अपनी 10 नौवां कमाई तै खावांगे। रिश्तेदार पर पी लिया तो पेट कोन्या भरे। तो भाई, म्हारी इस वीडियो तै अगर एक भी परिवार, एक भी आदमी सुधरे सै ना, हम न्यू सोचांगे म्हारा जीवन सफल होया है। तो भाई, वीडियो थम सारी देख लो, थारी एक छोटी सी कमी है, वीडियो नै लाइक कर दिया करो, शेयर कर दिया करो, और कमेंट बढ़िया बढ़िया कर दिया करो। और एक वो बोल्या करो, के वा घंटी सी के होया करै वा, उसनै भी दाब दिया करो मेरे, थारी जरा सी लागेगी और म्हारा हौसला बध जाएगा। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।